अस्सलाम वालेकुम दोस्तों ने वीडियो से मां तव्हांखे ॿुधाइण वारो आहियां पाप नंगर ड्रामे जे बाबति। तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदुमि त पाप नंगर ड्रामे जी ईंदड़ क़िस्त में छा थींदो, छा थियण वारो आहे, या पहिरियां ड्रामे में छा थी चुको आहे, सभु कुझु हिन वीडियो में मां तव्हांखे ॿुधाइण वारो आहियां। पर दोस्तों असांजी हिकु नंढी गुज़ारिश आहे, जेकॾहिं तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब न कयो त महिरबानी करे मुंहिंजे यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, शेयर कंदा विसारींदा। तव्हां दोस्तनि जो वधीक टाइम नथा वठूं, हलूं था पंहिंजे मेन वीडियो जे तरफ़। दोस्तों तव्हांखे त ख़बर हूंदी, रेस बालाज खान राबेल सां शादी करणु चाहे पियो। अचण वारे केस में तव्हां ॾिसंदो त रेस बालाज खान छोकिरीअ खे अगवा करे क़ैद खाने में बंदि कंदो, मतिलबु त ज़बरदस्ती शादीअ जी कोशिशि कंदो। मल्हार जेल में आहे ऐं जेल में रेस बालाज खान उनखे विझरायो आहे, जेल में बंदि करायो आहे ऐं सभु कोशिशुनि करे रहिया आहिनि वॾेरा त रेस बालाज खान जे क़ैद खाने में जेको छोकिरी आहे क़ैद, ऐं इन खां अलावा रेस बालाज खान जो भाउ बि क़ैद में आहे ऐं रोशन बि क़ैद में आहे ऐं शेर दिल बि उनखे छॾाइणु चाहिनि था, पर उन में नाकाम वियो आहे शेर दिल। ऐं दोस्तों मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां, अचण वारे किस्सनि में तव्हां ॾिसंदव त रेस बालाज खान छोकिरीअ सां ज़बरदस्ती शादीअ जी कोशिशि कंदो। पर दोस्तों इहा मुकमल ख़बर न पई आहे त शादी रेस बालाज खान जी थींदी या मल्हार जी थींदी। इहो वरी तव्हांखे ॿियो वीडियो में ॿुधाईंदुमि। दोस्तों उमेदु कयां थो हीअ वीडियो तव्हांखे